धरतिया के भाग जहाँ होबै शिव गुरु चरचा। भागलै धरतिया के भाग जहाँ होबै शिव गुरु चरचा। भागलै धरतिया के भाग जहाँ होबै शिव गुरु चरचा। ताली दीदी। और अपने अंगना किनको बुलाते हैं? किनको किनको बुलाते हैं काजल? यहु शिव चरचा में शिव गुरु अइला। यहु शिव चरचा में शिव गुरु अइला। यहु शिव चरचा में शिव गुरु अइला। संघवा में पार्वती साथ जहाँ होबे शिव गुरु चरचा। संघवा में पार्वती साथ जहाँ होबे शिव गुरु चरचा। भागलै धरतिया के भाग जहाँ होबे शिव गुरु चरचा। ताली दीदी झूम के। अगर महादेव को बुलाना है तो झूम कर बुलाइए खुशी दिल से। और हमारे चिंता दीदी अपने आंगन में किनको बुलाते हैं? किनको किनको बुलाते हैं काजल? यहु शिव चरचा में ब्रह्मा जी अइला। शिव चरचा में ब्रह्मा जी अइला। यहु शिव चरचा में ब्रह्मा जी अइला। शिव चरचा में विष्णु जी अइला। संघवा में सरस्वती साथ हो जहाँ होबे शिव गुरु चरचा। संघवा में सरस्वती साथ जहाँ होबे शिव गुरु चरचा। एहु शिवाचारा गणपति देव अइला, एहु शिवाचारा गणपति देव अइला। संघवा मेरी रिद्धि साथ जहाँ हो शिवा गुरु चारा। संघवा मेरी रिद्धि साथ जहाँ हो शिवा गुरु चारा। दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु के चारा चा। धीरे धीरे जी भोला धीरे धीरे कि हमरा अंगना में अइहा भोला, धीरे धीरे कि हमरा अंगना में अइहा भोला, धीरे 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 जी भोला धीरे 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 जी भोला धीरे धीरे कि हमरा अंगना में अइहा भोला, धीरे धीरे अइहा चिंता दीदी के अंगना भोला, धीरे धीरे। और क्या कहना है? क्या है काजल? काहे दीदी तोरा हाथवा में दर्द का हवा जी? ऐसे नहीं, अगर महादेव को बुलाना है तो मीठा मीठा ताली बजाते हुए। क्या बात क्या है? ना दीदी, आय हाय क्या बात है। काहे दीदी? एहु शिवाचारा चाहा नरेंद्र भैया अइले, एहु शिवाचारा क्या बात है बउआ? एहु शिवाचारा चाहा नरेंद्र भैया अइला, एहु शिवाचारा चाहे नीलम दीदी आएला। हवा में नीलम दीदी साथ होती जाना शिवा गुरु चारा। हवा में नीलम दीदी साथ जहाँ हो शिवा गुरु चारा। जगल धारा दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। क्या बात है? लगा रहा है गुरु बहना बाबा के दरबार में, शर्म नहीं करना है, है ना? क्या बात है? झुम गए? एहु शिवाचारा में काजल दीदी अइले, एहु शिवाचारा में पंचम दीदी आइले। एहु शिवाचारा में ऋतु दीदी अइला, एहु शिवाचारा में नया भैया अइला। और क्या है? और क्या है काजल? संघवा में क्या बात है? जय हो भैया। संघवा में गुरु बहनों साथ जहाँ हो शिवा गुरु चारा। संघवा में गुरु भैया साथ जहाँ हो शिवा गुरु चारा। जगल धारा दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। जगल धारा दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। जगल धारा दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। जगल धारा दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। जगल धारा दिया के भाग जहाँ हो शिवा गुरु चारा। तो प्रेम से बोले शंकर भगवान।